पालो डेढ़ कोड़ी कूदियो, सिंह विचार करियो अठे कोई जनावर है। बा हथाळी पटकी और सिंघणी लारे ऊभी, बी कियो रे बेटे रा बाप, यूं कांई करे? कियो कांई? के डेडको हो अठे तो। सिंघणी कियो थूं केसरी सिंह है, हाथी मारणियो, हाथी, ऊंट, घोड़ा थूं मारतो। और हाव डेडके माथे हाथ पटके तो भूंडो लागे। देख, आपरो कुळ कुण है? केसरी। कुळ लादे रे केसरी, लांघण करां दिन चार। इण हाथां गज मारता म्हे, हाव डेडका तो मती मार। सिंह केवे थने बातां आवे, अठे तो बुढ़ापो चेरूं मेरूं आयगो, देख ले। सिंह पाछी आपरी दशा बतावे कि तन कांपे लोयण झरे। शरीर में धूजणी पड़गी, ना क्यों पड़े पाणी। तन कांपे लोयण झरे, म्हारो भुजा न झेले भार। अरे बाघण गज गज मारता, कोई जुग परले संसार। नवो जमारो आई तो सिंह महारानी मने डेडका ऊं रगड़ो करण दे। नियो तो म्हारी निंग राखियो, निंग कांई राखणी आ बताओ। तो वो सिंह केवे कि 12 घंटा में एक बार म्हारी आंख रे मांय रंग आवे। उण टाइम तू इशारो कर दे कि पतिदेव हमें थारे रंग आयो है, तो मैं हाथी अबे ही मार देऊं। अबे आ बात कोई एक हियाळियो मारग बेतो कनो हुण ले, कियो रे बेटो रंग तो आपोरे आवतो वेला। रंग आवे जण हाथी मार दे। अबे हियाळ जी बा बात हुणियोड़ी केवे नी देखा सीखी। अबे लौकी ने कियो अठे फिरणो काम कोनी, के कांई? के म्हारी आंख रे निंग राखणी थी। तो कांई थारा आंख रे? के रंग आवे जणा थूं इशारो कर दे, जको हाथी मार दे, थारे न म्हारे तो 12 महीना ही घणो। मकान रो मकान, खाणो रो खाणो, मांय रे मोटो घणो ही है। अच्छा, आ बात है। अब एक बाळे रे मांय डावो भूरी खोद हियाळियो बैगो, लौकी ने हामी बैण दी निंगे करने आंखियों री, और भगवान री एड़ी कृपा हुई जको वो हाथी आवे उण दिन ही। अबे हाथी आवतो देखियो ने हियाळियो विचार करियो, बड़ा हुगना हूं बैठा, आज बेटा वे। अबे ज्यूं हाथी आवे ज्यूं वो हियाळियो बेगो बेगो लौकी ने पूछे, रंग आयो? वो के हाँ। आयो रंग? के हाँ, हाँ। लौकी मन में करे रे हियाळियो रंग आवतो ही कद है? केवे है नी हियाळियो हांड फाटे कोनी। तो केवे परनीजता पर कियो रे धोळी आंख रा धणी, नशे टेशन में हमझे कोनी थारी अन्न में नीत। तो यूं करता करता वो हाथी तो आय गयो, अब और छतरी जी तो नेड़ो। और हियाळिया ने ठा पड़ियो, लौकड़ी नजर चूकी, रंग आई गयो के। अबे नाटो जको जान हाथी रे पगां में पड़ियो, तो हियाळियो हाथी रो कांई बिगाड़े। कने गयो उण टेम थोंड में गाद ने कलडो करियो और के लौकी उठो नाटी। कियो भाई रे, हमें रंग कांई आयो, बारे पड़े दोनों की। तो म्हारे कहणे रो मतलब, कदी देखा सीखी नी करणी। काम जितो जाणो नी, जितो ही करणो नी। अब चौधरी डॉक्टरी नी करणी। कि तुम्हारी माँ ने तुम्बा खाया, ऋषि ने मूल लाओ, डोकरी ने मार दी ठोक। हैं? तो देखा सीखी कदे नी करणी। बोलो राम जी महाराज की। और द्रौपदी ने कियो, आज मैं तने सभा रे मांय थारो साड़ी उतार और उघाड़ी कर। द्रौपदी खुशामदी करे, राजा, तू म्हारे जेठ है और मैं थारी बेटी समान हूँ और आ अनीति मत करो। द्रौपदी खुशामदी करे, दुर्योधन राजा थूं लागे म्हारे धर्म रो जेठ। मैं पुत्री तुम पिता हमारा, मुख देख्या कांई होसी तुम्हारा। अरे कोनी भरीजे थारो पेट, दुर्योधन थूं लागे म्हारे धर्म रो जेठ। तो केवे, इतरो कहकर द्रौपद हारी, चीर बढ़ाओ म्हारो कृष्ण मुरारी, यूं आएगा है गिरधर ठेठ। अब भगवान जिन रक्षा करे उन्हें मारने कोई नहीं। केवे, जिनको राखे राम जी उन्हें मार सके नहीं कोई। अरे बाल नहीं बंका कर सके भाई, सब जग बैरी हो। दुशासन केवे 10,000 हाथियों रो बळ हो, बूकियों रे मांय खांच खांच न खांच खांच न आळगो, लेकिन बा हाड़ी निठे ही नहीं। भगवान हाड़ी रे मांय प्रगट होगा, वो चीर बढ़ावणो हरू कर दियो। द्रौपदी भगवान ने कह्यो, हे भगवान, मैं दुष्टी रे मूंडा उघाड़ी नहीं होणी चाहिए। व्याया मारो पहले ही हाथ निकल जावे। द्रोपद हेला देत बेगो आव वसुदेव रा, अरे साड़ी पहला सास मारो सटके ले ले रे सांवरा। तो भगवान तो द्रौपदी रे बीरू वे और साड़ी रे में प्रगट हुआ और इण तरीके में इज्जत राखी। अड़ने गजराज पुकारियो जल में तो हरि आय गया एक पल में। हाथी पाणी पीवणे गयो, मगरमच्छ पग पकड़ लियो। और आखिर में मगर रो घर वे पाणी रे मांय, मगरमच्छ खांचता खांचता मांय खांच्यो, एक जऊबर ठूंठ पाणी बारे देवी, हाथी ने राम जी याद आयो, आधो नाम कह दियो ररो, ररो नाम उठे बाजियो। रे, रे, इतो ही करियो जितने भगवान एकदम जागे। गरुड़ लेन रवाने वे, भगवान ठा पड़ी गरुड़ पूगे कोनी, आप पाळा नाठा उतरण। तो भगवान ठा पड़ी मैं ही पूग नी सकूं, मारे ते तो ये बत पाणी में खा ले, तो भगवान आप आगे वो चक्कर चलाई। चक्कर चलाय और गरे रो माथो बाढ़ और गज ने बचायो, एड़ो है भगवान। गजराज पुकारियो जल में, हरि आय गया एक पल में। अरे रे तार लियो झटपट रे, थारा कर्म जावे सब कट। राणो विष प्याला भिजवाया, मीरा अस्कर गले लगाया। राणो गुणी जहर, हाप, गोईंडा, कई प्रकार रा भेज्या, पण जिनको राखे भगवान, सिर माथे सांवरिया रो हाथ, राणो जी मारो कई करे। तो विष भेजे तो दूध बन जावे। विष प्याला भिजवाया, मीरा अस्कर गले लगाया, बा पी गई घट घट रे, थारा कर्म जावे सब कट। नरसी लो टेर हुणाई, थारी आ बिलखे नैनी बाई। नागरी रो नाम नरसी, जिकरे कने उण टेम 14 करोड़ रुपया हा। 1 करोड़ रुपया तो ना घर रे माथे एक धजा लागती, तो नरसी रे घर रे माथे 14 धजा लागोड़ी ही। अबे पया भेळा करण में रियो। आखिर में पीपो जी विचार करियो, ए पया इने कीं काम नी आवे और इणो धर्मादो वे कोनी, इशारो करने गया रे कियो, नरसी मारो अंत समय वे, मैं मरूं हूँ और आ हुई देऊं जको थूं टावे जणो लेतो आई। कियो बापजी उठे नवी ले ले आऊं। अरे कियो मारे हाथ लागोड़ी है। आ बात के निकल गया, नरसी बैठो बैठो विचार करियो, महाराज इतनी माया, इतना पै ले जाए, हुई मने कीकर दी है। तो ख्याल बेगो ही जावे। नरसी विचार करियो, भाई साहब जी, शरीर हालिया बिना कोई चीज हाले कोनी। शरीर तो के तो बाळ दे, के बूड़ दे, आप हुई ले जाओ कीकर। लारे जान कियो महाराज रुको, कियो काई? के हुई मारूं को हाले। तो क्यों भाई? के बापजी शरीर नाशवान है, शरीर अठे गळ जाई पछे हुई लाओ कीकर? कियो 14 करोड़ रुपया लावे उण ट्रक में मारी हुई भेळी नेकलाई। के नरसी ने ज्ञान है यो भाई साहब जी, हाले तो कुछ नहीं। उण दिनों नरसी ने 14 करोड़ रुपया धर्मादे में लगा दिया, गौशाला में, कबूतर दान में, गरीब गुरबे ने हैंग बेंच दिया। सफा कंगाल होगो तो नरसी रे एक लड़की ही नैनी बाई, नंगर हजार परणोड़ी सजन जी मूता रे बटे। बाकी छोरियों रो ब्याव आयो तो नरसी रे नैनी बाई रो ब्याव करे। तो ठाकुर री मजाक आज भी करे तो पहला ही करता। कियो रे नरसी ने बुलाओ के नहीं? तो कोई कियो केने बुलाओ, बे तो हूरदास जी है, ओड़े बोरे का दूजो तो कीं है कोनी, गांव में डोंडा भिड़कवाड़ हो। तो कियो नहीं बुलाओ तो परा। तो नैनी रे देवर हो नारायण, जिको वो एक कागज ले और कलम दवात ले और मोटी मोटी रकमां लिखने लागो। वो लिख लिखा ने एक महाराज ने देन भेजिया, नरसी वो कागज पढ़ियो तो नरसी रो बागो फाट। अब नरसी वो कागज लेन पारस पीपली रे हेटे ऊभो और भगवान ने बात बात हुणावे। सगों रे घर रा कागज आया, मारा कसर मोरा। नरसी मोता ने कोई नहीं जाणे, थाने जाणे सब संसार। नरसी मोता रे जलम की दोहिती, रचगो है ब्याव हजार। अरे थू जाणे इण नरसी रे आया, मारे नहीं है एक लिगार। मारे ठेको नहीं छोरी थारी मारी हीर की। तो नरसी बायों कने जावे के मायरे हालो तो नहीं, कियो के थे जाओ। हाथे केने हालां भूंडा लागने। तो हगले फिरियो, बे होळे हूरदास जला कोई आकरो नहीं भरे। ए पेटियां ढोल गणा ए तैयार है। हाँ। अबे नरसी भाइयों कने जान के कोई बळद गाड़ी दो तो के भाई रे गाड़ी तो भागी। तो के कठे? के बापड़ी। अबे नरसी नवड़ियों वो तैयार करी। बळद बैठा, कियो बे बैठा बे के ले जाओ। तो बळदिया आपतरी में इशारो करियो रे नरसिंह उठे ले जाय ने भगवान आए आपां दर्शन करां। के काळियो के रे धोळिया चमक, के दोई चमक ने बैठा, नरसी बट के बैठा। बिणने चुणने नरसी भेळा किया, गडोली मिलगी, बेलिया मांगण ने गया। उठो म्हारा बेलिया भजरो सीताराम, नैनी बाई रे मायरे रो काढ दीजो काम, नैनी बाई रे मायरे रो काम सारो 2-4 दिन 10 दिन पछे ही मरो। पाछा आया पछे हटके ही मर दीजो, पण म्हारे नैनी बाई रे मायरे में आ जाओ एक बार। तो थाकोड़े रो मजाक उड़ावे, नरसी रवाने होण टेम केवे, देखो रे नरसी रो मुंह तो मायरो ले जावे, 1 टको खर्चण रो कोनी, गजब गोता खावे। गाडली रो पेड़ो पड़ जा, जमाड़ो खुल जावे, बेलिया उठावे जिते गाड़ी उधळ जावे। अरे गाडोली उठावे जिते बे तुम्बा बिगड़ जावे, तोमड़ो री लागे माथे में औंधिया कुरळावे। अरे भाईबंद नरसी रा बोले ओने लाडू भावे। लाडू रे भूखा बेड़ा थाटो पकड़ेड़ो छोड़े ही। तो भगवान नरसी रे केवे, 56 करोड़ रो मायरो भरियो। मायरो भरण भगवान रवाने वे और नैनी बाई रे नणद रे एक छोरी जलमगी। बा जलमती करे, हाय कपड़ो, हाय कपड़ो, हाय कपड़ो। तो नैनी बाई ने आन कियो, ले, तू कह ने म्हारो बाप मायरो भरियो 56 करोड़ रो, म्हारे तो हमें छोरी जलमी आई उघाड़ी है। ये नहीं गाबो को दियो नी। तो नैनी बाई नरसी ने जान के पिताजी कठे हाथ में दरचो वे तो दे दो। तो नरसी के म्हारे कन तो मावनी तनल है। बाकी कुछ नहीं है, बे मायरो करनियो धणी गियो परो। तो कियो मायरो मानीजे कोनी। क्यों? तो नरसी रे कने मरदंग ताल ही, उणो गाना बजावतो, भगवान ने रिझावतो, बा ताल अडाणे रख और 1 मीटर बटको लान दियो के ले। अब अडाणे रखणे रे बाद नरसी भगवान माथे रियोणो करियो। आछा म्हारा सांवरिया थू मायरा भरिया, आखिर तो नरसी ने ताल भी नहीं करिया। हैं? तू मायरो कितो ही भरियो तो कहो, मारता के ताल अडाणे धरा दी बेटी रा बाप। तो भगवान ने रीस आवे और भगवान केवे नंगर हजार माथे कपड़ों री गंडियां पटकणी हरू करे ज्यूं, कीड़ा पड़े ज्यूं। कियो ए गंडियां कठों पड़े के और नरसी ने कवे नाम नंदी रो बाप। तो कियो नैनी बाई जान कियो थारा पिताजी ने मना कर दे, मैं गांव रा स्टॉक कर लियो है और कपड़ा री बरसात बंद कर। जान के पिताजी हमें मामलो ठीक ही है। नरसी कियो नहीं। अरे मने बहम है। नरसी केवे थारे परिवार हूँ नैनी बाई नरसीलो डरे। ए मोटे मोटे पेट री बाबूड़ा मोकली फिरे। बार बार भगवान आवे कोनी, हजारों भगत है, एक ही नहीं है। तो भक्ति के वश भगवान है, देखो भक्ति करके इण तरीके हूँ नरसी ने वरदान दियोड़ो। शुरू में नरसी भगवान शिव री तपस्या करी। शिविया शिव ने धाऊं री गणपत री आगिया पाऊं, अगड़ मुख से गाऊं, हरि जल धारा बरसाऊं, प्रसन्न भये शिव राजा, नरसी मांग ले सारदूं काजा। शंकर भगवान कियो, नरसी बोल काई चाहिए? नरसी के मुझे और कछु ना चाहिए रे, श्री राधे कृष्ण मिलाइए। राधे कृष्ण भगवान रा दर्शन मांग्या नरसी, बाकी कुछ नहीं मांग्यो भगवान शंकर कन। तो शंकर भगवान री तारीफ करी, धिन धिन रे बुद्धि तुम्हारी नरसी, तू वर मांग्यो अति भारी। ऐसी बुद्धि औरों को नहीं आवे, यूं हरि भगतों के मन भावे। एड़ा भगत वे जण राम जी ने प्यारा लागे। हमें आपां तो भगवान मिल गया, डरता ही काई मांगां आपां। मन में है जी। सेठ मरिया कोई, धर्मराज को जो स्वर्ग में जाओ कि नरक में? कि अनान को स्वर्ग नरक कुण देखे, 2 रुपये री मजदूरी बैठ मेल दो भाई। मरगा तो ही। तो वो जाण है। आखिर में लिखियो, राजू ने महिमा गाई, हरि घट घट करे स्याही। स्याही करण वालो भगवान है, कीड़े हूँ लेन हाथी तक। राजू ने महिमा गाई, हरि घट घट करे स्याही। अरे थू नाम उण विष्णु रो रट रे, थारा कर्म जावे सब कट रे। बोलो राम जी महाराज की जय हो।